अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, कैसे हैं आप सब। अल्लाह की ज़ात से उम्मीद है आप खैरियत से भी होंगे और खुश भी होंगे। बहुत अरसे बाद आप लोगों से मुखातिब हूँ। अपनी कुछ पर्सनल मसरूफियात की वजह से वीडियो नहीं बना सका, उसके लिए माजरत। आज बिल्कुल ही डिफरेंट टॉपिक के ऊपर एक वीडियो लेके आया हूँ और उम्मीद है कि आपको ये पसंद आएगी। और अगर आपने इसको आखिर तक सुना तो मैं आपको गारंटी दे रहा हूँ कि आपकी लाइफ के अंदर बहुत बड़ा चेंज आएगा। आज की इस वीडियो के अंदर 5 लॉज ऑफ अबेंडनमेंट भी है। आज की इस वीडियो के अंदर लॉ ऑफ अट्रैक्शन भी है, वो भी इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू से। आपने बहुत सारी वीडियो में मुझसे सुना होगा कि माइंड, बॉडी और सोल, स्पिरिट मतलब रूह। काफ़ी दफ़ा हमने बात की है माइंड के ऊपर भी और बॉडी के ऊपर भी। आज थोड़ी सी हम बात करेंगे सोल के ऊपर भी। हम मोस्टली लोगों से सुनते हैं कि मैं मेंटली टूट गया, मैं फिज़िकली टूट गया, और बहुत सारे लोगों से ये भी सुना है कि मेरी रूह कहाँ गई। तो लिटरली पहली दफ़ा मैंने फील किया है कि रूह कैसे कांपती है। किसी के कुछ ऐसे जुमले थे जिसने मेरी रूह को हिला कर रख दिया। लिटरली मेरी रूह कांप गई। भी मुस्लिम और एज़ अ मुस्लिम हमें अल्लाह से डरना चाहिए और अल्लाह के खौफ से हमें कांपना चाहिए। अल्लाह के खौफ से हमारी रूह कांपनी चाहिए। कहते हैं ना, अल्लाह का किया हर फैसला आपके लिए बेहतर होता है। तो ये शख्स जिसने ये मेरी रूह कपकपाई वो मेरे लिए बेहतर साबित हुआ, और इस शख्स के इस किए हुए एक्ट की वजह से मैं अल्लाह के करीब हुआ और मैंने कुछ अपने पॉइंट्स बनाए और आज मैं आपके सामने हूँ और वो मैं आपसे शेयर करूँगा, जिससे आपकी लाइफ के अंदर बहुत बेहतरी आएगी। लाइफ के कुछ टारगेट्स होते हैं, लाइफ के कुछ क्रक्स होते हैं। उस क्रक्स और उस टारगेट्स को पूरा करने के लिए मैंने एक IRP फार्मूला बनाया है। I for intention, R for reflection और P for perception। बहुत ही आसान से और बहुत ही मिलते जुलते वर्ड हैं, इंटेंशन, रिफ्लेक्शन एंड परसेप्शन। तो अब बात करेंगे इंटेंशन, नीयत। नीयत का अगर आपको रूट वर्ड ही समझ आ जाए तो सारी बातें आपको समझ आ जाएंगी। नीयत क्यों ज़रूरी होती है? हदीस की हर किताब नीयत से शुरू होती है। इन्नमल अमालु बिन्नियत, मतलब उमाल का दारो मदार ही नीयत के ऊपर है। थोड़ा सा समझने की कोशिश करें। जब भी हम कोई नया काम करने का सोचते हैं तो सबसे पहले उसका बीज डालते हैं, और जैसा हम बीज डालते हैं वैसा ही दरख्त निकलता है। तो जितना अच्छा बीज होगा उतना ही अच्छा दरख्त होगा, उतने ही अच्छे फल देगा। लॉ ऑफ अट्रैक्शन और साइकोलॉजी भी यही बोलती है कि जितनी अच्छी नीयत होगी उतना अच्छा काम होगा। मतलब जहाँ आपकी इंटेंशन होगी एनर्जी वहीं फ्लो करेगी। इसको थोड़ा सा समझने की कोशिश करें कि पूरा यूनिवर्स एनर्जी के ऊपर चल रहा है और आपकी इंटेंशन जो है वो भी कोई ना कोई एनर्जी क्रिएट कर रही है। तो आपकी जैसी इंटेंशन होगी आप वैसी ही एनर्जी खींचेंगे अपनी तरफ। अगर आप कोई काम कर रहे हैं और उसके अंदर कोई पॉजिटिविटी नहीं है, नेगेटिविटी है, तो उसके रिजल्ट्स वैसे नहीं आएंगे जैसे आप रिजल्ट्स एक्सपेक्ट कर रहे हैं। इसकी आसान सी एग्जांपल मैं अपने ऊपर आपको रख के बताता हूँ। जैसा कि आपको पता है कि मैं एक टीचर हूँ NLP और माइंड साइंसेस का, और मैं अपने स्टूडेंट से ये सोचूं कि मुझे इन लोगों से पैसे कमाने हैं सिर्फ, और पैसे कमाने के लिए मैं इनको सिखा रहा हूँ और लर्न करवा रहा हूँ सब कुछ, तो इट मीन्स मेरी नीयत पैसे कमाने की है, सिखाने की नहीं है। तो मैं वैसा नहीं सिखा पाऊँगा जैसा मुझे सिखाना चाहिए, जैसा मुझे डिलीवर्ड करना चाहिए, क्योंकि मेरी नीयत के अंदर पैसा कमाना है। मेरी नीयत में ये नहीं है कि स्टूडेंट को किसी मुकाम के ऊपर पहुंचाना है। कामयाबी हमेशा नीयत से मिलती है। मेरी नीयत है कि मैं स्टूडेंट्स को बहुत अच्छा डिलीवर करना है ताकि वो अपनी ज़िंदगी में कुछ कर सकें। तो अल्लाह मेरे इल्म में भी इजाफ़ा करता है, इल्म नाफ़े भी अता फ़रमाता है, हिम्मत भी अता फ़रमाता है, तौफ़ीक भी अता फ़रमाता है। हम लोग गलती कहाँ करते हैं? हम लोग रिज़ल्ट मांगते हैं ह्यूमैनिटी से, जबकि हमने अपना रिज़ल्ट और अपना सिला अल्लाह से मांगना चाहिए, अपने रब से मांगना चाहिए। ह्यूमैनिटी रिज़ल्ट दे ना दे, सिला दे ना दे, रब ज़रूर इसका सिला देता है। हमें अपनी लाइफ के अंदर छोटी छोटी चीज़ों के ऊपर ध्यान देना चाहिए, छोटी छोटी चीज़ों पे अपनी नीयत चेक करनी चाहिए। अब इसकी मैं एक एग्जांपल दूं कि बहुत से लोग जिम करते हैं, एक्सरसाइज करते हैं सिर्फ इस नीयत से कि मैं अच्छा दिखूं। मेल है तो उसकी ख्वाहिश होती है कि मैं फ़ीमेल को अच्छा दिखूं, फीमेल है तो उसकी ख्वाहिश होती है कि मैं अच्छी दिखूं या मेरी हेल्थ बेहतर हो। जबकि इसके बरक्स अगर हम चाहें तो अल्लाह की रज़ा के लिए भी नीयत कर सकते हैं। एक हदीस में आता है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मोमिन को चाहिए वो मेंटली, फिज़िकली और इमोशनली स्ट्रॉन्ग हो। अगर हम जिम इस नीयत से करना शुरू कर दें कि मुझे एक अच्छा मोमिन बनना है, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद है
تو اس جم کرنے والے عمل کے اندر برکت بھی پیدا ہو جائے گی اور اللہ میاں جسم کے اندر طاقت بھی عطا فرمائے گا، کیونکہ ہم ایک اچھا مومن بننے کی کوشش کر رہے ہیں۔ یہ بات بتانے کا مقصد صرف یہ ہے کہ زندگی میں جو کرنا ہے کریں، بٹ انٹینشن ڈیفائن کر لیں کہ میں جو کام کر رہا ہوں اس کی نیت کیا ہے، کیا اس میں اللہ کی رضا شامل ہے، کیا اللہ کو خوش کرنے کے لیے میں یہ کام کر رہا ہوں۔ انٹینشن اور نیت ہر چیز میں کام کرتی ہے، ہر چیز کے آگے انٹینشن ہوتی ہے کوئی نہ کوئی، چاہے آپ کوئی بزنس کر رہے ہیں، چاہے کوئی ریلیشن شپ ایشوز ہیں، چاہے کوئی خاندانی ایشوز ہیں، چاہے جاب کے اندر کوئی پرابلمس ہیں، اس کے اندر بھی سارا آپ اپنی چیک کریں کہ آپ کی انٹینشن کیا ہے، آپ کی نیت کیا ہے۔ اس کے اندر اسٹڈیز بھی آتی ہے، اگر پیرنٹس اپنے بچے کو چاہتے ہیں کہ ڈاکٹر بنانا ہے، اس میں بھی نیت شامل ہو جاتی ہے کہ اس کو ڈاکٹر بنا کے، بڑا سرجن بنا کے پیسے کمانا ہے، یہ اگر نیت ہے تو اللہ کبھی بھی ساتھ نہیں دے گا۔ اگر یہ نیت ہے کہ اس نے اچھا بڑا ڈاکٹر بن کے غریبوں کی مدد کرنی ہے تو اللہ اس کے اندر اس اسٹوڈنٹ کا بہت ساتھ دے گا اور اس کو کامیاب کرے گا۔ ماں باپ اور اسٹوڈنٹ کی نیت ہونی چاہیے کہ پڑھ لکھ کے میں علم نافع بھی حاصل کروں گا، سوسائٹی کے لیے بھی کچھ کروں گا، گھر کے لیے بھی کچھ کروں گا، ملک کے لیے بھی کچھ کروں گا، تو اللہ اس کا ساتھ دے گا، اور ساتھ ہی حلال رزق بھی کماؤں گا کیونکہ میرے رب کا حکم ہے۔ ڈزنٹ میٹر، جو کرنا ہے کریں، بس اپنی نیت، اپنی انٹینشن ہمیشہ درست رکھیں اور اللہ کی رضا کے لیے۔ اب آتے ہیں ریفلیکشن کے اوپر۔ ریفلیکشن دو طرح کی ہوتی ہیں، ایک سیلف ریفلیکٹ کرنا، دوسرا ریفلیکشن آپ جائزہ لیتے ہیں، دنیا کے حالات کو دیکھتے ہوئے ریفلیکٹ کرتے ہیں۔ یہاں پہ ریفلیکشن سے مراد ہے میری جائزہ لینا، بٹ ہمیں ایک میکینزم دیا تھا، 5 وقت کی نماز پڑھنا، اس کے اندر سوچنا میں کون ہوں، میں کیوں آیا ہوں، میں کہاں جا رہا ہوں، مجھے کرنا کیا ہے، کیا میں جو کر رہا ہوں وہ ٹھیک کر رہا ہوں، کیا مجھے ایسا کرنا چاہیے، اللہ نے مجھے کیوں پیدا کیا ہے، اللہ سے میرا کیا تعلق ہے۔ ان ساری چیزوں کا ٹائم ہی نہیں ہے ہمارے پاس۔ کیا کبھی ہم نے بیٹھ کے یہ سوچا ہے کہ اللہ میاں کے ساتھ ہمارے معاملات کیسے ہیں؟ جب اللہ سے معاملات خراب ہوں گے تو ہم سارے لوگوں سے ہیلپ مانگتے رہیں گے، بٹ معاملات صحیح نہیں ہوں گے۔ سب سے پہلے ہمیں اپنے اللہ سے اپنے معاملات، اپنے رب سے اپنے معاملات چیک کرنے پڑیں گے۔ اللہ غفور الرحیم ہے، اللہ کہتا ہے میرے پاس آؤ، اپنے معاملات درست کرو۔ یہ ریفلیکشن کرنا بہت ضروری ہے۔ پھر اپنے آپ کو چیک کرنا، کیا میری چوائسز ٹھیک ہیں، کیا میرا کھانا پینا ٹھیک ہے، کیا میرا اٹھنا بیٹھنا ٹھیک ہے، کیا میری نیند ٹھیک ہے، کیا میری صحت ٹھیک ہے۔ ان ساری چیزوں کو پرسیپشن کا مطلب سمجھانے کے لیے کہ ایک انسان تھا، اس کی نظریں خراب تھیں، وہ ڈاکٹر کے پاس گیا، اس کو نظروں کا ایشو تھا، تو ڈاکٹر نے بولا اب آپ زندگی بھر صرف اور صرف ہرا رنگ دیکھ سکتے ہیں اور اس کے علاوہ کچھ نہیں۔ وہ پریشان ہو کے گھر پہ آیا اور گھر پہ اپنے بیوی بچوں کو سب کو بولا کہ صرف ہرے رنگ کے کپڑے پہنو، گھر میں ہرا رنگ کرا دو، ہر چیز ہری کر دو۔ ایسا کرنے سے وہ بڑا پریشان ہو گیا اور ایک دن ڈاکٹر کے پاس گیا اور ڈاکٹر کو بولا کہ میں نے ہر چیز ہری کر دی ہے اور اب مجھے ساری چیزیں ہری نظر آ رہی ہیں۔ تو ڈاکٹر نے اس کو بولا کہ تمہیں یہ ساری چیزیں ہری کرنے کی کیا ضرورت تھی، اس کے بجائے صرف تم ہرا چشمہ پہن لیتے۔ تو اپنا نظریہ چینج کریں، جیسا نظریہ ہوگا ویسا ہی نظارہ ہوگا۔ اپنا انٹرنل ورلڈ چینج کریں، جیسا آپ کا انٹرنل ورلڈ ہوگا ویسے ہی آپ کو ایکسٹرنل ورلڈ نظر آئے گا۔ امید ہے کہ آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہوگی، تو اپنے فرینڈس کے ساتھ بھی شیئر کریں، چینل کو سبسکرائب کریں، لائک کریں۔